एगो मेहरारू अपन मरद से कहते राजा जी ए रजाऊ कहा हो ऐसा ना हमार मरद दीवाना हो गइल मैं सखी कहबे मत करो काठी के कि जब जब लिपस्टिक लगाई ले हां लगे ओकरा जाई ले हां तो ऊ रोल करेला कि का कही धारा से कौन रोल कहे का भाव धर्मेंद्र का कि जब लिपस्टिक लगाई गुलाबी कि तबे हो जाले हमारा पहाबी कि कब सुधरी हमारा भखले बानी जानता रू कि कब सुधरी हमारा भखले बानी कि ढोढ़ी के आशिकी हमें बलमुआ एही से ढकल बानी ढोढ़ी के आशिकी हमें बलमुआ एही से ढकल बानी जब लिपस्टिक लगाए गुलाबी जब लिपस्टिक लगाए गुलाबी तब हो जाले हमारा पहाबी लाखों लाखों प्यार कि कब सुधरी हमारा भखले बानी कि कब सुधरी हमारा भखले बानी हो के आशिकी हमें बलमुआ एही से ढकले अरे ढोढ़ी के आशिकी हमें बलमुआ एही से ढकले बानी बहुत बहुत पुरस्कार माननीय बड़े भैया सिन्हा पंचायत भावी प्रत्याशी मुखिया जी राजेश यादव जी को लाखों लाखों पुरस्कार भर संग है सुताई सजनवा कैसे तू करबू माना गोर सम्राट जी कहते कि साली जब आवे पतियावे मना करी तो करियावे चढ़ के भैया बाबू सत्रह साउंड का लेवल उठा दो जब आवे पतियावे मना करी तो करियावे का हम कोई दिन से माजा चखले बानी ढोढ़ी के आशिकी हमें बलमुआ एही से ढोढ़ी के आशिकी हमें बलमुआ एही ढोढ़ी के आशिकी हमें बलमुआ एही से ढकले बानी रिदम का साउंड पूरा कम कर देले बड़े यार।